छपरा जिला चैनल पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। आपन स्नेह प्रेम देवे खातिर हमनी के अपना तरफ से बहुत बहुत आभारी बानी सन। चैनल के सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और हर ताजा अपडेट से जुड़ जाई। आज के सबसे बड़ा खबर ई बा, रउआ लोग के बीच में रोचक खबर ई बा कि हाल ही में खेसारी लाल यादव के एगो बहुत चर्चित फिल्म मेहंदी लगा के रखना, जौना में एगो गाना सुपर डुपर हिट हो गइल बा। जी हाँ, वो गाना के नाम रउआ लोग के पता हुई, गाना के नाम है सरसों के सगिया ताजा। जी हाँ, हाल ही में मेहंदी लगा के रखना में ई गाना रउआ लोग के बीच गइल बाटे। रउआ लोग एकरा के स्नेह प्रेम खूब देले बानी और मार्केट में एकरा के सुपर डुपर हिट करा देले बानी। जी हाँ, लेकिन एगो और प्रश्न खड़ा होता कि सरसों के सगिया इतना सुपर डुपर हिट भइल बा, का उ छलकता जवनिया ए राजा के रिकॉर्ड तोड़ सकता? का छलकता जवनिया के सारा रिकॉर्ड के ध्वस्त कर सकता? इ त आवे वाला समय बताई। काहे कि यूट्यूब के माध्यम से सरसों के सगिया के भी बहुत रुआ लोग प्रेम देले बानी। आ छलकता जवनिया ए राजा बहुत सुपर डुपर हिट पहले हो चुकल बा। पवन सिंह के फिल्म भोजपुरिया राजा में इ गाना रहे छलकता हमरो जवनिया ए राजा, जौना के रुआ लोग खूब सराहनी, खूब स्नेह प्रेम देनी। और ऐसन कौनो शादी ब्याह के फंक्शन ना होके जहाँ छलकता हमरो जवनिया ए राजा ना बाजत होके, लेकिन सरसों के सगिया ताजा का ओ गाना के रिकॉर्ड तोड़ पाई? पवन सिंह के गाना के खेसारी लाल यादव के गाना रिकॉर्ड तोड़ पाई? इ त आवे वाला समय बताई। काहे कि फिल्म अभी सिनेमा घर में लागल बा और सरसों के सगिया ताजा गाना पूरा मार्केट में धूम मचौले बा। लेकिन छलकता हमरो जवनिया इतना रउआ लोग ओकरा के स्नेह प्रेम देम, उतना हिट कराएम, इ त आवे वाला हमनी के समय बताई। हमनी के यही इंतजार रही आकि सरसों के सगिया ताजा के रउआ लोग छलकता जवनिया से कितना ज़्यादा स्नेह प्रेम देतनी। का पीछे छूट जाई कि का आगे बढ़ जाई, इ त समय बताई। ऐसे भोजपुरी के हर ताजा तरीन खबर से अपडेट रहे खातिर